शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते। माझा नमस्कार सर्व देवांपाशी। ये गे लक्ष्मी बैस गे बाज आमुचे घर तुला सारे। तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान्हात। घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो। दीपज्योती परब्रह्मनि दीपज्योती जनार्दन। दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीप नमोस्तुते। अधिराजा महाराजा वनराजा वनस्पती। इष्टदर्शनम् इष्टन्नं शत्रूणां च पराभवम्। मूले तु ब्रह्मरूपाय मध्ये तु विष्णुरूपिणम्। अग्रत शिवरूपाय अश्वत्थाय